भोजपुरी के गाली गलौज से भरपूर कॉमेडी के बादशाह मनी मिराज के वेलकम ट्रेलर रिलीज हो गई बा। ऊपर हमने के बात करे के बा। तो गाइज वेलकम, नमस्कार, कैसे बने? उम्मीद करते नहीं बहुत अच्छा होके। अभी तक चैनल सब्सक्राइब न करें प्लीज़ सब्सक्राइब कर दी और जुड़ जाइए हमने के ई फैमिली से। तो इमें बात करे के बा ई भोजपुरी फिल्म वेलकम के ट्रेलर कैसन बा, कहानी कैसन बा, ये सब चीज़ में रह के हमने के बात करे के बा गाइज। तो आज हमने के भोजपुरी के सबसे अच्छा एगो टीम बा जौन मनी मिराज के खुद अपन टीम बा। अच्छा से अच्छा कॉमेडी बनावे लोग, भोजपुरी के हर एक समस्या पर इंटरटेनमेंट करावे के चाहेला लोग। और तो और कुछ भोजपुरी के हमने के उखान बा, शब्द बा, ओकरा के गाली बा, ओकरा के ऐसा तरीका से यूज करला लोग जना से इंटरटेनमेंट होला। गाइज फिल्म जगत में इस सब चीज़ के लोग दिखावला कि ऐसा लोग ना करो, लेकिन ओकरा के हमने के विभिन्न अर्थ वो अपना जगह पर होके। तो गाइज इस फिल्म के प्रोड्यूसर बने अभिमन्यु कुमार और ई फिल्म के क्रिएटिव डायरेक्टर बन युगेंद्र सिंह और राइटर तथा डायरेक्टर बन संतोष मिश्रा। और इनमें विशेष मेन एक्टर के रूप में मनी मिराज, बेबी काजल और खुशबू झावाड़ी और अपने के उनका होल टीम भी इस फिल्म में मिली जो मनी मिराज के साथ में काम कर रहे लोग, शशि प्रसाद और प्रकाश जैन और भी उनका जितना बा लोग वो लोग इस टीम में अपने के देखे के मिली। तो गाइज मनी मिराज के ऐसे ही सारा वीडियो इंटरटेनमेंट रहेला, कॉमेडी रहेला। ये भी फिल्म एगो कॉमेडी कहानी पर आधारित बा। तो गाइज ये फिल्म का स्टोरी के देखा जाओ तो ये फिल्म में अपने के एक दोस्त के गांव के जो लफुआ टाइप से बा, ये भी फिल्म में देखे के मिली। अर्थात मनी मिराज वह गांव से बिलोंग करते रहे जौना गांव के 3 गो दोस्त बा लोग और लफुआ टाइप के बा लोग, लड़की पटावत लोग, इस चीज़ पर बा कॉमेडी के में भरपूर तड़का मिली। और ये कहानी देखा जाओ तो ये लोग गांव घर में होला, ये सब चाहे अदर बहुत जगह में देख लो कि कोनो लड़की के पटावला क्या क्या करे के पड़ला, उ सब तेला बेला ये करते करते ये फिल्म के कॉमेडी स्टार्ट हुई। तो ये कॉमेडी लड़की के पटावे के तरीका में फिल्म के पूरा कॉमेडी सीन सब चली। ओकरा बावजूद बाप के रिएक्शन पर भी फिल्म के कहानी चली, वो लड़की के परिवार के रिएक्शन पर भी कहानी चली। ओकर बाद ये दोस्त लोग कारनामा करता लोग, ओकरा दौरान इनकर मनी मिराज के का हुई था आँख के रोशनी ख़त्म हो जाए। अब दोस्त बा लोग दोस्त के सहारे आँख के रोशनी ख़त्म भइला के बावजूद भी ये लीड करियन कहानी में और लीड करते करते विवाह तक के भी चल जइहन। और इमें भी देखे के मिली कि जब प्यार कितनो बा और जब लड़का आँख से अंधा हो जाता ऊपर भी रिएक्शन मिली। और फिल्म फुल कॉमेडी वगैरह, शादी में जाता लोग जगह विलेन भी आवता, फाइट भी होता है, ये सब चीज़ देखे के मिली। और ये फुल इंटरटेनमेंट फिल्म बा गाइज। तो वेलकम फिल्म देखे के चाहता नहीं तो कंट्रोल करिए। दिवाली अपने के जल्दी आ रहा बा अपने के नज़दीकी सिनेमा घर में 15 नवंबर के, तो जाकर देखें। और मनी मिराज के इंटरटेनमेंट वीडियो कैसा लगला वो भी एक बार कमेंट करें। मनी मिराज आखिर भोजपुरी में जौन काम करलन उससे अपने के खुश माने कि उनकर कुछ बहुत लोग ऐसे कमेंट करला कि वो गंदा शब्द के यूज करलन। इंटरटेनमेंट दुनिया में सब चला। तो एज अपने कैसन फील करनी कमेंट करके एगो जरूर बताइए। अभी तक इतना ही, नमस्कार।